presented by BMF Recording Studio, Padrona। आई हम गायक मुन्ना मवाली आज सभी देशवासी के पैर छू के प्रणाम करतनी। आज भागलपुर के एगो लड़का बा जेकर सोनू कुमार नाम बा, उनके बारे में थोड़ा सा चर्चा करे के बाटे। देखिए वो कितना होनहार बालक बाटे कि आज पूरा बिहार उनका होनहारी के देखे पूरा गर्दा गर्दा उड़ रहा बाटे। कैसे आए सुनी बतिया कहतानी साज जेकर नाम बा सोनू कुमार, भागलपुर के बिरला बाय। नीतीश कुमार से मिलले जाई, शिक्षा के भीख मंगले भाई। आईएएस बन के देहब दिखाई, भ्रष्टाचार के देहब मिटाई। हमरो बतिया सोनी चाचा, लइकन के शिक्षा चाहिए अच्छा। लइका के साचे बाटे बयान, सब कोई सुनी लगा के ध्यान। जिया बापू जिया माई, ऐसन बेटा दिल जनमाई। Presented by BMF Recording Studio, Padrona। जिया बापू जिया माई, ऐसन बेटा दिल जनमाई। शिक्षा प्रशासन के करी सुधार, तबे सुधरी अपन बिहार। लइका के तोहर करे गोहार, लइका के अंदर बाटे जोश, सब कर सुन के उड़ल बा होश। आईएएस बन के देहब दिखाई, भ्रष्टाचार के देहब मिटाई। लइकन के साचे बाटे बयान, सब कोई सुनी लगा के ध्यान। जिया बापू जिया माई, ऐसन बेटा दिल जनमाई। Presented by BMF Recording Studio, Padrona। जिया बापू जिया माई, ऐसन बेटा दिल जनमाई। बिहार के लइका बाटे हीरो, एकरा आगे सब कोई जीरो। आगे चल के पीछे न फिरो। नीतीश चाचा उपाय लगाई, जल्दी से इनकर नाम लिखाई। बिहार के अफसर बाड़े से जाली, साचे कहेले मुन्ना मवाली। हमरो बतिया सोनी चाचा, लइकन के शिक्षा चाहिए अच्छा। लइका के साथ